आमीन या रब्बल आलमीन। तौहीद पोशना नबी फिदा बनाऊमा सुन्नत में ज़ान राऊमा नबी फिदा बनाऊमा करगान सार बस तमीस जन कलामन आयीन तुत बनाऊं नबी से फिदा बनाऊं। तमाम किस्म की तारीफ तमहे तस्बीहात बुजुर्गी बरतरी अल्लाह सुब्हानहू व तआला हक हमद सना पतसन दरूद सलाम दरूद बरका दरूद अज़मत कायनात के रहबरी आज़म रहबरी कामिल इमाम आज़म जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे हमद सना तो दरूद सलाम पत मुसलमान ईदगाह अंदर जमा पन्न खुशी हुन इजहार करन माह रमजान के इख्तिताम पे रब्बुल आलमीन कर जार पर परवरदिगार माह रमजान अंदर ये से रोज़दरी थो सहरी के इफ्तारी कर तिलावत कर परवरदिगार कर पन्ने दरबार कबूल रब्बा मंगान ची कर पन्ने दरबार कबूल बयान करन अली रज़ी अल्लाह तआला अन्हु या बाकी असलाफ करन बयान दबन ईद खुशी कमिस गई हासिल बयान करन सन असलाफ बयान करन सन सहाबा बयान करन दबन पजे पे ईद खुशी गई तमसी हासिल यमिस अल्लाह तआला हन रात रोज कर कबूल यमिस अल्लाह तआला हन माह रमजान रोज कर कबूल पजे पे तमसी कोर अल्लाह तआला हन दिस तमसी खुशी तंदे खतर चीज न बदकिस्मत सो इंसान यम फाके दित पन पान पेश कर सियामस अंदर मगर ईद खुशी अंदर तो गो ज़ाहिरन साबित कर मगर अल्लाह तआला कर रोज कबूल क्या रब्बा मंगान सजन तिमन अंदर क्या यमन रोज कर कबूल रब्बा सजन तिमन अंदर क्या युन कयाम कबूल कर क्या रब्बा सजन तिमन अंदर युन रोज कर कबूल युन तिलावत कर कबूल युन सियाम कर कबूल। मुसलमानों ईद खुशी कित पट करोस अमुक इजहार ख्याल कित पट करोस यलेस पन्नन सहाबान कुन नजर त्रावान आयशा रज़ियल्लाहु तआला अन्हा करन बयान फरमावन दोहा बनो ईद दोस ये ईद उल फितर ओसा या ईद उल अज़हा ओसा अससत ईद हिंदस मोकस्तत वकान यौम ईद यलअब सौदानो बिदरक वल हिराबी फइम्मा सअलतु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अगर आप असना संदर बच गिंदन ते मगर फरमो गिंजो ती यत अंदर ना हराम अशिया आसन आयशा रज़ियल्लाहु तआला अन्हा करन बयान दपन आय सौदान के सहाबा यमस पन्ने खुशी हुन इजहार करान यमस नेज चलावान और आत अंदर यमो युति खुशी हुन इजहार कर अस्कर सवाल या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अच्छा इजाजत अस उछाओ यमन हुंदी तरीक यमन हुंदी जुनन या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व इम्मा क़ाला तश्तहीन तंतज़िरीन फ़क़ाल नअम नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम च आयशा रज़ियल्लाहु तआला अन्हा कुन मुखातब गसान आयशा रज़ियल्लाहु तआला अन्हा वल सद नजर चिमचिक बच पन्ने खुशी गुन इजहार करान
दपन बाजुस पर्द चाहे बकनस पर्द बगर बाजुस सोरी मनाजर वचान यम कित पट पन्ने खुशी इज़हार करान ब्रोकनस कायनात रब्बुल आज़म रब्बुल कामिल मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम युति बतच वचन वचन ये तमाश मैं कुल के मुखातब कायनात रब्बुल आज़म रब्बुल कामिल मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आयशा रज़ियल्लाहु तआला अन्हा युति उसका तमाश फरमाओ बच्चों या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अगर बच्चे के दिन अमीज़ी पन्ने खुशी उन्हें ज़ाहिर करना मगर तिमन अशान अंदर खुशी मुब्तला गसन इम हराम कर रब्बी कायनातन इम हराम कर मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नुक मनाज़िर क्या होस फरमावन आयशा रज़ियल्लाहु तआला अन्हा दपन ईद दो मैंने शाये अंसारी लक्ष लक्ष बची माई सनस हुजर संदर माई सनस मकान संदर यम च जंग बासिक अशार विरद जुबानान जंग बासिक अशार विरद जुबानान और आइमो अबू बकर सिद्दीक रज़ियल्लाहु तआला अन्हु तंदुरे कर अमज़ामीरो शयातीन फी बैत रसूलुल्लाह कैसा मजी कैसा मनाजर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिन घर अंदर तिचान आयशा आवाज वन नजर यलिति यम कलाम बोज विरद जुबान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कलाम अबू बकर रज़ियल्लाहु तआला अन्हु लिकुल्लि कौमिन ईदुन व हाज़ा ईदुना हर कुन को मस्जिद खुशी हिन हर कुन को मस्जिद खुशी हिन अय्याम परवरदिगारन खुशी हिन दो परवरदिगारन चीज मरुकाउ के अबू बकर रज़ियल्लाहु तआला अन्हु ईद इंदिस मुक़स्सर अगर कौन से जो इख्तिलाफ गुमुत ईद इंदिस मुक़स्सर अगर कौन से जो नकात करान वलियो के सोच नजदीक यह तरबियत को करान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया ला यहिल्लु लिरजुलिन अन यहजुरा अखाहु फौका थलाथ लयाल शोध में किस मुसलमानत सुत्राई पन्निस बोई सित्रे तो अलाउ कलाम गसू नजदीक पन्निस बोईस गसू नजदीक दबुत बाया असा गो वारिया अय्याम वारिया कलाम करना से आज खुशी हुंदो गसो से योरे से इसने लक्ष्य माजुन मानने के से इसने लक्ष्य माजुन मानने के अगर से योरे गसक अगर से योरे करे सलाम अगर से योरे करे अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू न ते रोज थाए अगर आत अंदर ते पन पान रोजदर ईद खुशी पत तथ अंदर गोख मुलवस यह हराम करी रब्बी कायनातन यह हराम करी मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यह ईद इस मौकस गरीबन हुंद ख्याल थाउन ईद हेचनावनस नियर गस्तमिस निश यमिस मोल जिंद चीके यमिस मोज जिंद चीके नियर तोहन गरगस तमिस पास ईदियान जरूरत तमिस पास कुन चीज जरूरत यम सब तड़पान आसी चास नहीं वारिया आत अंदर नेमत ब्रोकन मगर च हमसाय आसी तड़पान चन खुशी ककल चन खुशी इजहार ककल अगर च गरीब आसी ब्रोकन तड़पान अगर च मिस्किन आसी ब्रोकन तड़पान अब निष्कर मना मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मगर अत दुआ करमित माह रमजान अंदर मुसलमानों यमन दुआन थो ख्याल अच्छ मोगमुत रब्बे कायनातस अच्छ अल्लाह ताला मंगमुत जार पार करमुत यन अस अम
امہِ پتہٕ گژھو بیٚیہِ تہِ گۄنہن اندر مُلوث یہِ عیٖد چھِ أسۍ ہیٚچھناوان ماہِ رمضانن دیُت اَسہِ سبق اے ماہِ رمضانس اندر قیام اللیل کرن والہِ ماہِ رمضانن ہیٚچھنووُکھ ژٕ ماہِ رمضانن کٔری ژےٚ تربیت ژٕ گوٚژھُکھ تہجد گُزار بنُن وۄنۍ ژٕ گوٚژھُکھ تہجد گُزار بنُن ژٕ وۄنۍ فجرس سُلے یِنہٕ والہِ مسجد اندر ماہِ رمضانن کٔری ژےٚ تربیت ژٕ گوٚژھُکھ ہمیشہِ فجر پرُن ژٕ گوٚژھُکھ ظہر پرُن ژٕ گوٚژھُکھ عصر پرُن ژٕ گوٚژھُکھ مغرب پرُن ژٕ گوٚژھُکھ عشاء پرُن نتہٕ اگر نہٕ ژٕ نٮ۪ماز باقٕے کٔرِتھ ادا چون روزدر آسن فضوٗل چون فاقہٕ دِنہِ آسن فضوٗل اگر ژےٚ شوالُک ژنٛدٕر وٕچھِتھ نٮ۪ماز کٔرِتھ ژارے وۄنۍ حوال چانہِ روزٕ نامُکمل چانہِ روزٕ چھِنہٕ قبوٗل کٔرمٕتۍ ذاتِ ذوالجلالِ حضرت اللہ جل شانہ جل ذکرہ اللہ تعالیٰ ہس کُن کرو دعا ربِ کائناتہ یِمو تہِ سوالہِ دعا خٲطرٕ ٹھہرٲمٕتۍ چھِ ربِ کائناتہ منگان چھِ بٮ۪مارن کر شفا ربِ کائناتہ بٮ۪مارن کر شفا مےٚ چھِ واریاہ تِم تہِ أسۍ فون کران دپان مےٚ حظ اوس پرُس مول یوٗت چھُم نہٕ کینٛہہ ربِ کائناتہ منگان چھِ مغفرت کرُکھ پروردگارہ مغفرت کرُکھ ربِ کائناتہ مغفرت کرُکھ ربا منگان چھِ أمِس نیک حاجات چھِ پروردگارہ تُہٕنٛدۍ نیک حاجات کر روا تُہٕنٛدۍ نیک حاجات کر روا اَتھ چھُنہٕ یہِ پننہِ جایہِ اَتھ چھُ اعتراف ہمیشہِ أسۍ چھِ گۄناہ گار أسۍ چھِ عیبدار اَتھ چھُ گۄناہ گٔمٕتۍ اَتھ چھِ بیٚہنس اندر گۄناہ اَتھ چھِ وۄتھنس اندر گۄناہ اَتھ چھِ پکنس اندر گۄناہ مگر سون اعلان چھُ بہٕ ماگہِ دۄہل کائناتس اندر بہٕ چھُس اعلان کران أسۍ چھِ اعلان کران گٔمٕتۍ گۄناہ مےٚ کٲفی معافی دِتمہٕ ژٕ آگاہ معافی دِنہٕ وول اللہ تعالیٰ معافی دِنہٕ وول بخشُم خطا مےٚ سٲری معافی دِتمہٕ ژٕ آگاہ بیٚیہِ کیٛاہ سون اعتراف از اندر مےٚ ووٚنمُت کالو بلا ژےٚ اوسُے وعدس کرن خلٲفی معافی دِتمہٕ ژٕ آگاہ تۄہہِ آسِوٕ واریاہ وٕچھمٕتۍ پرُس جوان مگر یِہُس چھِنہٕ نظرِ گژھان کینٛہہ جوان کینٛہہ مگر تِمن متعلق کم کم جوان مےٚ چشمو دُنیا وٕچھنہٕ مےٚ تراوان روزکھ ما جوانی معافی دِتمہٕ ژٕ آگاہ رۄبا منگان چھِ یِم تہِ یِمن خطا گٔمٕتۍ پروردگارہ تِم خطا کر معاف پروردگارہ بٮ۪مار دٲری واریاہ ژٔٹمٕتۍ رۄبا بٮ۪مار دٲری واریاہ ژٔٹمٕتۍ رۄبا منگان چھِ شفایہِ کٲمِل کرُکھ عطا شفایہِ عاجل کرُکھ عطا رۄبا منگان چھِ وٕنکیٚس چھِ ہسپتالن اندر بٮ۪مار تِمن ہٕنٛز خوشی تہِ أسۍ کرہاو پننِس عیالس سۭتی مگر ڈاکٹرن چھُ ووٚنمُت تُہۍ چھِو منع تُہۍ چھِو نیرُن گرِ پٮ۪ٹھ تُہۍ چھُنہٕ ہسپتال اندر نٮ۪بر نیرُن کینٛہہ رۄبا منگان چھِ شفایہِ کٲمِل کرُکھ رۄبا منگان چھِ شفایہِ